पठिए पठिए बाली होही मन मैला। भागव तुरंत तजव यहि सैला। विप्र रूप धरि कपि तहँ गयउ, माथ नाई पूछत अस भयउ। माथ नाई पूछत अस भयउ। जगत नियंता ब्रह्मांड नायक अखिलेश्वर, एक आधार स्तंभ रखे हन श्रद्धांजलि के अंतर्गत। परमपिता परमेश्वर माँ भगवती पार्वती के समक्ष कहे, कब के होय रिहिस ओकर दुनों झन के भेंट ह? बाल्य अवस्था में। रुद्रावतारी तात हनुमान जी महाराज के। और आज अतका घड़ी के बाद आज परमपिता परमेश्वर के आज दर्शन ला प्राप्त करना है। बड़े भैया के डर में ऋषिमुख पर्वत में, काबर वो रस्ता ला कोन बता रिहिस? वो सर्व अंतर्यामी जगत नियंता है। तौन गुरु जी के हमर वाणी बताथे, लेखनी बताथे, रेंगय बिन पाँव के, खावय बिन चाव के, सरी बुता करय बिन हाथ के, झन कहिबे भोरहा म भैरा हे, सुन लेथे पातर कान हे। भूखे जगाथे सबला भले खवा के सुताथे सुघर पलना में। सबो गोहरा लव राजा दशरथ असन तो बेटा बन आही अंगना में। एक मुख्य सपूत एक हमर एक मानवीय समाज के अंतर्गत, समाज में, गांव में और हमर जिन मानस जिन परिवार है, वो जगह में एक आदर्श भाई, आदर्श पुत्र, आदर्श एक मित्र के कार्य ला अपन जीवन भर निर्वहन करिस हमर बड़े भैया तो। और वही एक संस्कार है। ये रामचरित मानस सिर्फ का, ये तो दर्पण तो है रामचरित मानस, राम धन अयन। और यहीं से हमला एक सीख मिलिस। आज हम किथन कि अतका रामायण भागवत हर चीज होवत है, लेकिन ओकर प्रभाव काबर नहीं पड़त है। हमर गुरु जी घलो कथे, मही ल पीबे त खट्टा लागथे, शक्कर ल खाबे त मीठ लागथे, लीम के पाता ल खाबे त करू लागथे, लेकिन रामचरित मानस के असर काबर नहीं होवत है? ये जहां तक मैं अपन अंतरात्मा में एला मनगणित करेंव, अपन व्यक्तिगत विचार, वो एकर सेती प्रभाव नहीं पड़त है। वो पढ़त भले हों, लेकिन कढ़त नहीं। आज अगर एला अपन जीवन में अगर धारणा अगर बना के चली, और जेन एला बना करके अपन जीवन मार्ग में चलत है, तो प्रकाशमय तमसो मा ज्योतिर्गमय के जेन मार्ग है, वो मार्ग ला प्राप्त करत है। तो आज तात हनुमान जी महाराज भैया के डर में सुग्रीव महाराज है, देख डरिस, दुनों जन वीर पुरुष ला देखिस, तो कैसना वीर पुरुष ला देखिस? जैसे जंगल में हाथी के दल पूरा चलत है, अउ ओतका दल के बीच में एक वनराज सिंह तौन निर्भय होकर के गमन करथे, ठीक वैसे ओकनाहार के भांति ओला कोन देख डरिस? तो भयभीत हे। कोन भय हे? काकर खातिर भयभीत हे सुग्रीव? का खातिर में अतका बर भयभीत हे? ओकर एके ठन कारण है, मोह। सिर्फ मोह है ना, परिवार, संतान, राज्य के ओकर मोह ओला धर खाए, तेकरे सेती ताय, नहीं जाके तपस्या करके नहीं बैठ जातिस ऋषिमुख पर्वत में, काबर बैठिस? मोह है वो जगत, मोह है तभे ओकर हृदय में का है? भय है। तो संगवारी ओकर मेर कइसना है? नानमुन संगवारी घलो नहीं है। तो संगवारी तेन निज दुख गिरि सम रज करि जाना, मित्रक दुख रज मेरु समाना। आगे के जेन प्रसंग आप मन में मिलही। ये हमर मानवीय जीवन के भैया आए जाए के कोनो ठिकाना नहीं है, है ना? कतका बेर आही, काबर गाड़ी मोटर सबके तो टाइम हवय, लेकिन ये हमर जे भंसा ये शरीर से निकलथे ओकर कोनो ठिकाना नहीं है। ओकरे सेती कथे भैया, कहाँ तय जाबे संगी ये अमराई ले उठ के, मान मोर कहना संगी आ जा तय लहुट के। काबर भुलाए हस, गोबर कस कीरा लपटाए हस, एक दिन जाबे संगवारी रठा डारा ले टूट के, मान मोर कहना संगी आ जा तय लहुट के। अब जिनगी तार ले संगवारी, जाना है सब ला आरी पारी। उवत बुड़त संझा बिहनिया, का रथिया अउ का मंझनिया, हो जही तोर तियारी ओ रामा, अब जिनगी तार ले संगवारी। सुन के आही तोर परिवार, दौड़त आही तोर गोतियार, जोखा मढ़ाही सब डिहवार, बांधही तिथि जनम दिन बार, लाड़ू बरा ला खाही भारी, आही खवैया आरी पारी, अब जिनगी तार ले संगवारी। पियर रंग म तोला रंगाही, ऊपर सादा दिही ओढ़ाही, आँखी ले आंसू ल गिराही, आँखी ले आंसू ल गिराही। खुंद खुंद के माटी दिही संगवारी, अब जिनगी तार ले संगवारी, जाना हे सब ला आरी पारी, जाना हे सब ला आरी पारी। रात पहाये सो सो के अउ दिन बिताये खाय, हीरा जनम ला बिरथा गंवाये। ये मानवी जीवन, हीरा जनम ला बिरथा गंवाये, बांधी अंकुर जाय रे नादानी राजा, राम रतन नइ कमाय। हाय रे, हाय रे नादानी राजा, राम रतन नइ कमाय। रात पहाये सो सो के अउ दिन बिताये खाय। रात पहाये सो सो के अउ दिन बिताये खाय। हीरा जनम ला बिरथा गंवाये, हीरा जनम ला बिरथा गंवाये, बांधे अंकुर जाय रे नादानी राजा, राम रतन नइ कमाय। हाय रे, हाय रे नादानी राजा, राम रतन नइ कमाय। नारी बन मंदारी तोला बेंदरा नाच नचावय जी, बेंदरा नाच नचावय। नारी बन मंदारी तोला बेंदरा नाच नचावय जी, बेंदरा नाच नचावय। कोन नारी हरे वो? अरे माया रूपी नारी हे संगवारी। ये जीव रूपी पुरुष ला ये माया रूपी नारी ला जेने नचावत हे तेन, है ना? नारी बन मंदारी तोला बेंदरा नचावय जी, बेंदरा नाच नचावय। नारी बन मंदारी तोला बेंदरा नाच नचावय जी, बेंदरा नाच नचावय। माया के डोरी बारा कोरी, घेंच म तोर बंधावय जी, घेंच म तोर बंधावय। माया के डोरी बारा कोरी, घेंच म तोर बंधावय जी, घेंच म तोर बंधावय। कल्प वृक्ष ला छोड़ के बमरी के पेड़ लगाय। कल्प वृक्ष ला छोड़ के बमरी के पेड़ लगाय। चलनी मा तैं दूध दुही, चलनी मा तैं दूध दुही, करम ला दोष लगाय रे नादानी राजा, रामे रतन नइ कमाय। हाय रे, हाय रे नादानी राजा, रामे रतन नइ कमाय। आनी बानी रंग रंग के तैं खेले खेल तमाशा जी, खेले खेल तमाशा। आनी बानी रंग रंग के तैं खेले खेल तमाशा जी, खेले खेल तमाशा। बांध के बांधे रह जाही तोर मन के अधूरा आशा जी, मन के अधूरा आशा। बांध के बांधे रह जाही तोर मन के अधूरा आशा जी, मन के अधूरा आशा। कामधेनु ला छोड़ के गदही के सेवा बजाय। कामधेनु ला छोड़ के गदही के सेवा बजाय। गरुआ के पुछी ला छोड़ के, गरुआ के पुछी ला छोड़ के कुतिया के पुछी जमाय। नादानी राजा, रामे रतन नइ कमाय। हाय रे, हाय रे नादानी राजा, रामे रतन नइ कमाय। तोर गज लोइहा काया भजन कर ले गा। तोर कच लोई हा काया भजन कर लेना। राम नाम रटना रटन धर लेगा। राम नाम रटना रटन धर लेगा। तोर कच लोई हा काया भजन कर लेना। तोर कच लोई हा काया भजन कर लेना। तोर कच लोई हा काया भजन कर लेना। तोर कच लोई हा काया भजन। लखन सिया रामचंद्र की जय।